मां हलियो छो हुयसि आकाश अंसारी। तूं पुछी थो पहिरीं मां हलियो छो हुयसि। तूं पुछी थो पहिरीं मां हलियो छो हुयसि। जॾहिं शाम जो जाम ख़ाली न हो, राति रिमझिम हुई तुंहिंजी साहनि जी झीड़नि सुरनि सां सुतल। मुंहिंजी बिस्तर ते मुनकर नकीर मौसम हुई। तुंहिंजी कजलियुनि अखियुनि जी किनारनि मथे मुंहिंजी चपड़नि जी ॿेड़ी लॻे ई लॻे। हा, उन्ही खां अॻे मां हलियो छो हुयसि। सच पुछी हो पहिरीं दिलि बचायो घणो। का घड़ी तुंहिंजी वारनि जी कारियुनि घटाइनि मंझां वास वठंदो रहां। ॿिनि घड़ियुनि लाइ सही तुंहिंजी आगोश जी सांवरी शाम में कहिड़ो पोश प्यासी मुसाफ़िर जियां मां पनाहूं वठां। खन पली सही थक थोरो भञां। दिलि चाहियो घणो तुंहिंजी नेणनि जूं निर्मल ही चांडोकियूं। सदा मस्त नींदूं नियापा खणी रूह जी रिण मथां ई रक़सां रहनि। दिलि चाहियो घणो तुंहिंजी बांह जूं कचड़ियूं ऐं कोमल वलियूं। सूं सुरहाण जा 100 संदेसा खणी मुंहिंजे तन ते सदा ई विखरियल रहनि। हा मगर छा करियूं तुंहिंजी काकल जी क़ैदी थियण खां अॻे। क़ैद खाननि में काई कशिश हुई पहिरीं जेका वई छिकी। दिलि तमायुनि घुरियूं तुंहिंजूं सभु दिलबरियूं। हा मगर छा करियूं दार जी दर्द खे पंहिंजी लिज़त हुई जेका वई छिकी। तूं पुछी थो पहिरीं मां हलियो छो हुयसि। तूं पुछी थो पहिरीं मां हलियो छो हुयसि।